जय भोजपुरी जी बीआरबी के रिपोर्ट में पावर स्टार पवन सिंह के फिल्म घातक के बारे में बहुत ही खास खबर लेके आई बनी। तो वीडियो देखते रहीं। खबर अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें और चैनल के जरूर सब्सक्राइब कर दें। जी आप सबके बता दी कि आप लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह जी के बहुचर्चित फिल्म घातक के ट्रेलर जारी कर दो गई बा। बता दी कि फिल्म के ट्रेलर आज सुबह में जारी कर गई है, जो कि आज सुबह में फिल्म के ट्रेलर एकदम कंफर्म रिलीज हो चुकल बा आप लोग के बीच में। बता दी कि फिल्म के डायरेक्टर बना टीनू वर्मा जी, जो कि फिल्म के डायरेक्टर भी बारन और फिल्म में विलन के तौर पर काम भी करे बारन। मतलब फिल्म के विलन भी टीनू वर्मा जी बारन और काफ़ी अच्छा ही फिल्म बनल बा। फिल्म के प्रोड्यूसर बारन अभय सिन्हा जी, जो कि भोजपुरी में पहले भी काफ़ी सारा सुपरहिट फिल्म बना चुकल बारन और पवन सिंह जी के साथे भी इनका काफ़ी सारा सुपरहिट फिल्म बन चुकल बा। बता दी कि काफ़ी अच्छा ही फिल्म बा। फिल्म में एक्शन रोमांस सब कुछ बा। फिल्म आप लोग के काफ़ी ज़्यादा अच्छा लगल बा। फिल्म अब तक के भोजपुरी के सबसे महंगा फिल्म कहल जा रहा बा। मतलब भोजपुरी में अब तक के सबसे बड़ा एक्शन पैक की मूवी होखेला बा। आप सबके बता दी कि फिल्म घातक के ट्रेलर के एंटरटेन म्यूजिक भोजपुरी पर रिलीज कर गई बा और यसी फिल्म पर भी रिलीज कर गई बा। मतलब दोनों चैनल पर फिल्म के ट्रेलर के रिलीज कर दे गई बा, एंटरटेन म्यूजिक पर और यसी फिल्म पर। तो आप सब जाके ट्रेलर देख सकेनी। तो आप सबके ट्रेलर देखला के बाद कैसा लागत आप सब कमेंट करके जरूर बताएं। खबर अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें और ऐसा भोजपुरी के सारा खबर सबसे पहले पावे खातिर हमारी चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के जरूर दबा